السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ او بین حال مگر حالسو আজিয়া জোৰৰ আগুতোন 63 জন আগিয়ে দিয়া কোলাহালে আসি 281 জন মতো আসিয়া 281 জন নেশাসন হদিন আগিয়ে দিয়া দেশারে আগিয়ে দি কুত্তকলা এই কুত্তকল নেশাসন হদিন দিনিয়া আগিয়ে দিয়া আর জেদা শত সারম মধ্যে আর মা বোনের জিনিমান নির্যাতন করছে আর সুগর সামনে তো সামনে জিনিমা জুলুম কল করছে। ও আল্লাহ আল্লাহ যে তারা নাম দাহাই দিয়া এ তারা যে রাস্তা আসছিল আর এই রাস্তা আসি দি আর যে রাস্তা বান্নে এ তারা রেহের রাস্তা আল্লাহ আনি দিয়া করতে সোনা আজ সোনা তারা হাল সোনা আজ তারা ইয়ারা তো আর দিনের এটার রাইতে যেটার রাতে জানার দিনে হিরিমার ওই দুনিয়া হতেন হিরিমিয়া এনা তুমি আর একটা হতো তোমরা তারাতে বহুত মাল সালবা না করলে এরিয়া গিয়ে তারা মাসুন বাংলাদেশতে হয়ে তারপরে আর কিছু মুসলমান বাহিনী কিছু ফাইদে ইয়া কান খবর 10,000 বিডি টিভি 10,000 আসলে ফায়দা নানো আর গর্ব মানে ফায়দা নানো আর বিশেষ করে খেলা বলে হইলে ইন যদি আর না ফাইতাম বলি আর না ফাই এই ফায়দিনের হেন হলে terhan ke to etara rahama ka hon de metto কিন্তু যারা রোহিঙ্গা মুসলমানের ফায়দা নেন শুকরিয়া আল্লাহ এটারে বেশি পাবো যাতে মগরাত মন হোক মগর জিবা পাইব তারা অগ বুলেট আর টার্গেট তারা অগ বুলেট মারিব দি মুসলমানরা মারিব দি কিন্তু আর অগ বুলেট ফাইম দি যদি মারতে সাধ্য मेरे दीन के पासबानो उठो मेरे दीन के पासबानो उठो इस निज़ाम वली से बगावत करे इस निज़ाम वली से बगावत करे मेरे दीन के पासबानो उठो इस निज़ाम वली से बगावत करे इस निज़ाम वली से बगावत करे। वक्त का ये तकाज़ा है शमशीर ले और बातिल परस्तों को गारत करे। जुहद पे हम के खून कर बने इस तरह खाक खून के जहां से मुहाबत करे। जालिमों को तबाही का पैगाम दे बेकसूं से सुलूक के मुरावत करे। दस्ते बातिल के फूलों को टकराए फिर ज्यादा हक के कांटों से उल्फत करे। मेरे दीन के पासबानों उठो इस निज़ाम वली से बगावत करे इस निज़ाम वली से बगावत करे। मेरे दीन के पासबानों उठो इस निज़ाम वली से बगावत करे इस निज़ाम वली से बगावत करे। अदल इंसाफ कुछ इस तरह से मिटा कापुठी अर्ज़ हक जुल्म उद्वान से भाई भाई में पैदा हुई दुश्मनी अब रास्ता है इंसान इंसान से फिर शरीयत के खातिर गुजर जाए हम दौलत माल से जिस्म से जान से जिस सहूलत पसंदी ने मारा हमें उस सहूलत पसंदी पे लानत करे। मेरे दीन के पासबानों उठो इस निज़ाम वली से बगावत करे इस निज़ाम वली से बगावत करे। मेरे दीन के पासबानों उठो इस निज़ाम वली से बगावत करे इस निज़ाम वली से बगावत करे। मौत से प्यार करने के खातिर बढ़े और खेले तफंगोर शमशीर से आदमियत जहां में हुआ आजाद फिर शैतानात के हर इक़दाम तज़वीर से डगमगाए कदम फिर से ताबूत के नौजवानान मिल्लत के तकबीर से इस तरह से बढ़े मौत डरने लगे तमाम सबातो अजीमत करे। मेरे दीन के पासबानों उठो इस निज़ाम वली से बगावत करे इस निज़ाम वली से बगावत करे। मेरे दीन के पासबानों उठो इस
نظام بدی سے بغاوت کرے، اس نظام بدی سے بغاوت کرے۔ اس طرح نرم و نازک بھی دے بزدلی، دوست تو اس پہ مرنا نہیں چاہیے، لاش کاٹو پہ کوئی گھسیٹے گیا، اس تصور سے ڈرنا نہیں چاہیے۔ کفر سے بڑھ کے ہلکی نہیں کوئی شے، کفر کا خوف کرنا نہیں چاہیے۔ آؤ غیرت کے جذبوں کو زندہ کرے، آؤ سب مل کے پاسی حمیت کریں۔ میرے دین کے پاسبانوں اٹھو، اس نظام بدی سے بغاوت کریں، اس نظام بدی سے بغاوت کریں۔ اے میرے دین کے پاسبانوں اٹھو، اس نظام بدی سے بغاوت کریں، اس نظام بدی سے بغاوت کریں۔ اے میرے دین کے پاسبانوں اٹھو، اس نظام بدی سے بغاوت کرے، اس نظام بدی سے بغاوت کرے۔ میرے دین کے پاسبانوں اٹھو،